सारा काम हो गया मेरा। रोटी दे दी मम्मी पापा तै, लत्ते धो लिए, बर्तन धो लिए, झाड़ू रह गई थी दोबारा। चिणाई का काम ऐसा चला, बार बार रेत आवे है। इब इन तै चाय दे के और सारा काम निपटा दूंगी, फिर आराम करूंगी 2 घड़ी। लो माँ जी चाय। मैं ना पीती चाय, तू पी रखी तेरी। क्या हो गया? योगेश्वर का छोरा हो रहा है। फिर? उनका गीता में चली जा। अच्छा। म्हारा बेरा ना कदे, 10 साल हो गए तन्नै, आज ताईं न्यू है के छोरा छोरी कुछ भी कोई ना। फिर हो जाओगा, बाट देखेंगे, मेरे के हाथ में है। कितने दिन देखा है? जा, उनका गीता में चली जा। कित्ते लाऊं मैं इतना सबर? ए भगवान, अब तो सुन ले मेरी। 10 साल हो गए मन्ने सहन करते करते। गीता में ना जाऊं मैं, ना जाऊं। अगर मैं गीता में गई तो वहाँ चार लुगाई देख के मन्ने फिर कुछ ना कुछ बात बोलेंगी, फिर मेरे पे बात पड़ेगी। गोसे तो सूख गए सारे, ये घाल के ले जाऊंगी भीतर। मेरा नू समझ ना आती, घर का सारा काम मैं करूं, डांगरा का काम मैं करूं, फिर भी मैं इतनी क्यों सुनूं हूँ? मेरे एक के तो कमी दे दी भगवान ने, औलाद ना दी। आज ना तो कल होवेगी, उम्मीद है मन्ने भी, पर फिर ये मेरी उम्मीद तोड़ दे हैं कुछ ना कुछ कह के। यशु, के सारी हाण फोन देखता रहे? ले, तेरे चाचा चीज लाया। और फोन मत देखा कर, ठीक है ना बेटे? मत देखा कर, समझदार है ना ओए, तू तो। चल उठ, तू क्या कर रही है यहाँ पे? चल। ओए, चीज किसने दिया तेरे को? इसने दिया होगा। नहीं, ऐसे किसी चीज नहीं खाते, ठीक है? क्या हो गया बेबे? इसका चाचा लाया था चीज, मैंने तो नहीं बहन देख, बात ऐसी है, हमें है ना तुम लोगों पे भरोसा नहीं है, ठीक है? तुम लोग क्या पता क्या कर दो, ठीक है? तुम्हारे खुद के तो कोई बच्चा है नहीं, हम दूसरे के बच्चों पे तुम लोगों ने नजर रख रखा है, क्या पता तुम लोग क्या क्या बेबे, आज नहीं तो कल म्हारे हो जाओगा, नू मत करिए, अभी तो म्हारे बच्चे हैं ना, तो जब होगा ना, जब होगा, ठीक है? मेरे बच्चों को बहन चीज भी मत देकर, ठीक है? कोई जरूरत नहीं है, ठीक है? मेरे बच्चों को कोई चीज देने की कोई जरूरत नहीं है, ठीक है? अरे, ये क्या हो गया? आंटी, मेरे को हाथ मत लगा, मेरी मम्मी ने आपसे बोलने को मना करा है। क्या हो गया बेटे? मैं तन्ने उठाई तो रही हूँ, तू गिर गया था। क्यों बेटे, तेरी मम्मी ने ऐसा क्यों मना करा? मेरे ते क्यों ना बोलना? ओ चाची, मम्मी ने ऐसा करा कि क्योंकि आप मनहूस हो। मेरा क्या हो गया? हाँ। मेरे कहने के बाद भी वो मेरे पे चिल्ला के चली गई, ठीक है? चुप हो जा, आगे, आगे। मन्ने थारे ते कुछ बात करनी है। ये पूनम अपने आप ने समझ के रही है। मेरे बालक ना तो कल ने के मेरे होंगे ना। मन्ने उसके छोरे ते चीज पकड़ाई, खोस के भगा दी और मेरा हाथ पकड़ के मैं भगा दी। हाँ। फिर ठीक होया तेरी गेल नु, हाँ, तेरी गेल तो नु होना चाहिए था, तू इससे लायक है। तो मेरे साथ तो, मैं तो इब किसे ते बोलन बतलान की भी ना, मैं थारे ते नुए बताण आई थी, थम मेरी सपोर्ट में बोलोगे। मैं बालक गेल खेलन की भी ना के इब। हम नहीं सुन सकते तेरी। ठीक है। देख माँ, मन्ने लागता तो कोन्या इसका कुछ होगा, 10 साल हो लिए ब्याह के। आओ, चलिए 10। मैं तो कहूँ इब अपने भाई का दूसरा ब्याह करवाने की सोचो, इसका ना होगा कुछ भी। दूसरा ही करेंगे, और इसके को बतावा नहीं। हाँ। तले तले बात फोड़ेंगे, कति पक्का काम करके, और जब इसने न्यू बेरा पट्टेगा कहाँ ब्याह है। भाई ने नू कह देंगे कि हम बाद में समझा देंगे अपने भाई ने, ठीक है? हाँ। देख, मैंने ना की छोरी देख रखी है, ठीक है? मेरी दोस्त लग गया बात, ठीक है? हाँ। वो दहेज में ना फॉर्च्यूनर देगी, तेरे गले का हार और मेरी गुट्ठी आ जाएगी। माँ देख, अपने हाथ में तो कुछ भी कोन्या। और सही बात है ना? हम तो देख किसे नंगे बिचे, किसे कड़े पहर रहे, कच्चे पीले। मेरे हाथ में तो कुछ भी कोन्या, मेरी अंगूठी और तेरा हार लिकड़िया होगा माँ। बात करके देखिए तू भाई ते। ठीक है। ठीक है माँ, तो मैं बाहर जाके आऊँ। ए, ठीक है, कह मेरी छोरी, मैं तो आप छोरे ते बात करूंगी। अक गाड़ी भी मिलेगी, हार भी मिलेगा, और गुट्ठी भी। और इस तो बात बतावे ना पूरी, कति पक्का काम बांध के जब देखेंगे, इसने बेरा लगेगा। हाँ, मेरा बेटा, ओए, मेरा बच्चा, मेरा बेटा। लाडू, क्यों रोवे है? देख कितने आंसू आ गए। हाँ, इसकी माँ जिंदा है चुप कराने के लिए। क्यों आई है तू यहाँ पे, बता? रोवे बेबे, मैं चुप करवाऊं। नहीं, नहीं, इसकी माँ है जिंदा, ठीक है? तेरे को चुप कराने की कोई जरूरत नहीं है, ठीक है? क्या हो गया? देख मेरा नहीं, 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 चल, नजर लगाई क्या मेरे बेटे को? मेरे पास आने की नजर लगाएगी। हेलो मेरी भाभी जी। हेलो मेरी प्यारी ननद। कैसे हो आप? बस बढ़िया, और तू बता? और घर में सब ठीक है? हाँ, सब ठीक है यार। मैं तो पता है सुबह मम्मी के पास बैठी थी, वो आई थी छोटी भाभी, ठीक है? अच्छा। इतना कुछ बोल के गई, इतना सुना के गई है ना आपके बारे में। नू बोली आप तो बच्चों से दूर रखते हो उसे, बताओ अब कौन आने दे उसे अपने पास? मेरे बारे में? हाँ। बता बहन, मेरे को भी तेरे को एक बात बतानी है। पता है, कभी मेरे बड़े वाले लड़के को चीज देती है, कभी मेरे छोटे वाले लड़के को। मेरे को तो डर लगता है मेरे बच्चों को कुछ करवा ना दे, ठीक? तेरे बारे में बात चली, फिर उसके बाद मैंने बोला कि ना अपने भाई का ना दूसरा ब्याह करवाने की सोचा है हम। ठीक है? हाँ, बिल्कुल सही सोचा बहन तूने। और यही बात हो गई, बगल में छोरा और वो शहर में ढिंढोरा। मेरी बहन रही छोटी। फिर इतनी देरी क्यों? चल, मम्मी से बात करेंगे। सुंदर है, इतनी सुंदर है ना, तो मैं देवर ने तो मैं मना लूंगी कति, देवर ने तो मैं मना लूंगी अपने, समझा दूंगी। सही है, फिर तो ये चली जाएगी, है ना? कटेगा नाश। हाँ, कलेश। और दोनों बहन, मेरी बहन आएगी और हम मिलजुल के रहेंगे प्रेम से, प्यार मोहब्बत से, है ना? इस मनहूस से पेंडा छूटेगा, है ना? और डर भी नहीं रहेगा, क्या पता क्या करा दे। स्टार्ट। बस एक महीना और। किस चीज की तैयारी हो रही है भाभी जी? वो मेरे पेपर है ना अगले महीने। अगले महीने मेरे पेपर है ना, तो सोचा पढ़ लूं। मेरी डॉक्टरी की पढ़ाई चल रही है ना। पता है ना आपको शादी हो चुकी है, घर पर ये सब अलाउड नहीं है। कोई बात ना, मेरा अगले महीने पेपर है, उसके बाद अगर मेरा नंबर अच्छे ना आए तो मैं घर बैठ जाऊंगी। नहीं पड़ेगा नंबर आपका। वो तो देखेंगे, वो तो किस्मत की बात है। नहीं हो सकता, इन पढ़ाई के चक्करों में तो बिल्कुल मत बैठो। सब मेरे ते क्यों बोले हैं, कदे बालक के बारे में, कदे काम के बारे में, ये पढ़ाई के बारे में भी। माँ। हाँ। बाइक की चाबी, मैं गेहूं कटवाने जाऊँ। बाइक की चाबी पाछे लिए, मन्ने काम है जरूरी तेरे ते। के काम है? बाहर निटवा बात इसी भाई, इसके तो बालक हो नहीं। हाँ। और इसके आगे जिक्रा करने की जरूरत नहीं। हाँ। मन्ने देख लिया रिश्ता, अरे थार गाड़ी मिलेगी, अरे तेरी गुट्ठी मिलेगी, मेरे काना के मिलेंगे, अरे गल का मिलेगा, तेरे पापा के मिलेंगे। कम से कम गाड़ी में बैठ तो लेंगे, या कुछ जाई ना देना ही ना। अरे उल्टी बोल रहा है, अपना भाई ब्याह करा दे बिट्टू, न्यू काम चल रहा कोई ना। ठीक है। हाँ, के कहवै थी? भाई, मैं बिट्टू का ब्याह करने की कहूँ। अच्छा। गल का हार मिल लगा, गुट्ठी मिल लगी, हाँ। अरे गाड़ी मिल लगी। अच्छा। भाई, इसका 10 साल हो गए, ना या आई गई देती, ना इसका बालक होए। मैंने देख लिया रिश्ता। मतलब करेगी? करूंगी भाई। फिर उसकी क्या गारंटी है उसको हो जाएंगे? ये भी हो जाएगी। हो क्यों ना जाएगी? क्यों? हाँ, सुने, भाई। अगली ने एक कंप्लेंट कर दी ना, हाँ। चाकी पीसेगी भीतर बैठी बैठी, नू देख लिया आगे की सोच के चालिए। कदे इब तू गाड़ी के हार के चक्करां में ल्या बैठावे बन्नो। चाकी तो पीसनी इसी किसी गई, मैं तो हाँ। लकाई ना चाल। हाँ, बस तो जब भी या सोच के चाल पड़ी आगे। अरे, नहीं भी हो जाएगी। होवे क्यों ना? कुछ ना हो। अच्छा, दोनों जाइयो फिर, दोनों जाइयो। सबके होने लग रहे, कुछ ना हो। ठीक है। मेरी बहन रही, हाँ, मैं अपनी बहन हाँ, बताई ये तो आवेगी तो और कदे ये सच्चे भीतर करा दे। कुछ ना होवे, ठीक है, इसका हाँ। काम देंगे। ये मन का डर लग रहा है। ना, मैं दवाऊंगा दरखास्त इसके नाम, फिर कर लिए, के करेगी? मैं आगे चलती नहीं गई। हाँ। हमने खाए था दो रोटी। हाँ। अच्छा। अपनी दो रोटी खाए था, बढ़िया मिल रहा है ना, सेवा करे है ना पूरी। सारी सुन ली मैंने इनकी, मेरी इतनी गलती थी। आज मैंने इतनी सुन ली, मेरे पीठ पीछे मेरे लोग का ब्याह करवाने की सोच रही है। इतनी गलती है मेरी, गलती के है? यही तो गलती है ना, मेरे बालक न होए। और ये पीठ पीछे इतना बड़ा मेरे हाथ ने सब सुन लिया। ऐसा कुछ ना है। मैंने सारी सुन ली। सुन ली तो सुन ली। पर कोई बात ना, जो भी कही है ठीक कही है, मैं इस लायक ना हूँ। तने दूसरी शादी ना, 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 मैंने ना करनी। कोई बालक की दिक्कत ना है, मैंने तू चाहिए बस। तेरे परिवार ने तो मैं ना चाहिए ना। ना, मैं तो साफ कह दी ना। मैं सब ने मना लूंगा, कोई दिक्कत नहीं है। तू अपने पेपर की तैयारी कर, जो तन्ने पेपर देने हैं। क्यूकर करूं? तेरी भाण मन्ने पेपर की तैयारी भी ना करण देती। मैं पढ़ूं थी काल तो मेरी किताब खोस के फेंक दी। अर मेरा पेपर है। तू तैयारी कर अपने पेपर की। ठीक है। हे भगवान, आज का पेपर मेरा अच्छा चला जियो बस। ओ महारानी, कहाँ? आज पेपर है ना दीदी मेरा, तो पेपर देने कुछ नहीं होगा तेरा, ठीक है? आई बड़ा पेपर देने वाली, पेपर वेपर से कुछ नहीं होता। अपना घर का काम संभाल, घर का काम करे कर, हाथ रिक्वेस्ट कर रही हूँ, आज का दिन मेरा अच्छा जान दो, ठीक है? आज वो पेपर, वो अगले महीने पता लग जाएगा, क्या पता मैं फेल हूँ, पास हूँ, कोई बात नहीं, पर आज का दिन मेरा अच्छा जान दो। ठीक है, मुझे भी तेरे मुंह लगने मेरी पहले तबीयत बहुत खराब है, आज वैसे सुबह से चक्कर आ रहे हैं, ठीक है? ठीक है, जा, मुझे तेरे मुंह लगने का कोई शौक नहीं है। कितने पेपर दे ले, तेरा कुछ ना होवे, ठीक है? काम तो करना बस की नहीं है, पढ़ाई के बहाना लेके हांडे धक्के खाती, पेपर देगी। शुक्र है आज का पेपर तो मेरा अच्छा गया है, वैसे चक्कर इतने आ रहे हैं। हे भगवान, मान रख लेना बस, इस बार मैं नहीं क्लियर हुआ ना मेरा ये, मेरी तो पढ़ाई छूट जाएगी। देखिए भाभी, ये वाली ड्रेस अच्छी है ना? हाँ यार, अच्छी है। नहीं बोलना भाई ने देगी। आ गई बड़ा। हाँ, और आ गई दीदी। भाभी, कैसा गया पेपर? बहुत अच्छा। कब आए आप? 10 मिनट हो गए, मैं बाहर बैठी थी, सर में दर्द हो गया था, चक्कर आ गए थे। हाँ, तो चक्कर तेरे को ऐसा आ रहा है जैसे तेरे बच्चा हो 8-9 महीने का। कोई बात नहीं, क्या पता हो जाए, आज ना तो कल, कभी तो हो जाएंगे, पर तेरे नहीं होंगे। ठीक है दीदी, मैं काम कर लूँ। हाँ, कर ले। और क्या तेरा बाप करेगा आके? करती धरती कुछ है नहीं। देखो, और सारी बात माँ बाप पे मत जाओ दीदी, ठीक है? क्यों? मैं आपसे कभी उल्टा जवाब नहीं देती, तो आप मुझे भी मत बोलो। तो मैं तो माँ पे जाऊंगी, बाप पे जाऊंगी, तू क्या कर लेगी मेरा? अपनी औकात में रह, ठीक है? आई बड़ा। कोई नहीं। हो गया इसका ड्रामा। देखी तो एक बार, हुआ क्या है उसे? चलो, एक काम कह दो, ड्रामा करने लग जाती है। हाँ महारानी, क्या हुआ तुझे? देखो क्या हुआ। क्या हुआ भाभी आपको? उल्टी पड़ रही थी बहुत ज्यादा। हाँ, महारानी को कभी उल्टी आती है, कभी चक्कर आते हैं, इसका तो यही ड्रामा है। उल्टी पता है तेरे को किसको आता है? जिसके पेट में बच्चा होता है। और तेरे तो, हमें तो तेरे से उम्मीद नहीं है इस चीज की, ठीक है? समझी? तू मेरी तबीयत खराब है। क्या तबीयत? ये नहीं बोला मुझे। तेरा यही नाटक है, क्या तबीयत खराब है तेरी? हम क्या इंसान नहीं, हमारी तबीयत खराब नहीं होती? बांझ कहीं की। तेरी इतनी हिम्मत है, तूने मेरे को उठाया? बहुत हो गया तेरा, ठीक है? अब देख तू, अब बहुत सुन लिया, तू, अब देख बहुत सुन लिया मैंने। अब देख तू। जितनी बोलनी थी, बोल ली। अब देख तू। क्या देखे, क्या दिखाएगी, क्या दिखाएगी? मैं दिखाऊंगी, समझी? देख, इसने मेरे ऊपर हाथ उठाया, बहन, इसने मेरे ऊपर हाथ उठाया। उठाया है, उठाया है मैंने। बहुत सुन ली, पूरे परिवार की सुनी है मैंने। सच बोला है। क्या सच बोला है? तुझे गुस्सा आ रहा है? कोई बात नहीं, कोई बात नहीं। गुस्सा आ रहा है? क्या कह रही थी? क्या कह रही थी? अपनी बहन लाएगी? लाऊंगी मैं तो। ऐसा केस करूंगी, अंदर बिठा दूंगी, अंदर, अंदर। लाके दिखा अपनी बहन। लाऊंगी अपनी बहन, तेरी सारा उठा दूंगी। अरे, देख रही है बहन, देख रही है। देखा बहन, इसने मेरे को हाथ उठाया, ठीक है, इसको मैं छोड़ूंगी नहीं। मेरी पहुंच है ना बहुत दूर तक है, अपनी माँ बाप शुक्र है भाभी, मैं बच गई। मैं तो खुद कांप गई थी वो देख कर, छोटी भाभी का असली रूप तो। मैं देखती हूँ, रुक जा। कहाँ बात कर रहे हो अभी आप? मैं अपने पीहर बात कर रही हूँ, अपनी मम्मी पापा से बात कर रही हूँ। इसने मेरे को हाथ उठाया ना, इसकी औकात दिखाऊंगी, ठीक है ना? हेलो मम्मी, मैं इस घर में अब बिल्कुल नहीं रहूंगी। ये है ना ये छोटी, इसने मेरे ऊपर हाथ उठाया। मम्मी आ जा, मुझे लेके जा, इसने मेरे ऊपर हाथ उठाया, इसने मेरा हाथ भी मोड़ा। हाँ मम्मी, मुझे नहीं रहना इस घर में। मैंने क्या, कुछ काम वाम तो करती नहीं है, पेपर कागज उठाए, झोला उठाए हांडती रहती है। बता, सारा काम तो मैं ही करती हूँ मम्मी घर का, और आज इसने मेरे ऊपर हाथ उठाया। इसको मैं इसकी औकात दिखाऊंगी। मुझे आ जा, मुझे ले जा, मुझे नहीं रहना यहाँ पे। ठीक है, रहेगी यहाँ पे, खुद ही मरेगी यहाँ पे अकेले, ठीक है, सड़ेगी। मैं नहीं रहूंगी अब इस घर में, जिस घर में मेरी इज्जत ना हो, ठीक है। रुको। हाँ। आज मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। क्या हो गया? हाँ, बड़ी दीदी के मैंने थप्पड़ मार दिया। क्यों? मेरी तबीयत खराब हो रही थी, उल्टी पड़ रही थी, तो मैं कह रही मेरी तबीयत खराब हो रही है, तो कह रही बांझ है, ये है, तेरे किस बात की उल्टी पड़े है, तो बस इस बात पे गुस्सा आ गया। फिर के बात, थप्पड़ तो बहुत पहला मार देना चाहिए था। हाँ, तबीयत खराब, चल डॉक्टर के। चल, बहुत दिक्कत हो रही है। चक्कर आ रहे हैं। और उल्टी पड़ रही है। देख्या, सुण ली ना भगवान ने। देख, हम टेंशन ले रही थी। देख, हमने नू ना सोची थी, इतने 10 साल बाद भी भगवान इतनी वो सुनेगा। चलो, अरे, ठीक है। किसे भी तभी घरां जिक्र नहीं करना है। ठीक है। ठीक? किसे तो बतानी नहीं है कती भी। ठीक है। ले देख, न्यू बैठ, तेरे अपर का रिजल्ट आ गया। आज कितनी तो, अच्छा, आज तो मेरा रिजल्ट आना था। अरे, मैं तो भूल गई। रोल नंबर भर के भी देखते हैं। चल, बता के आऊंगी प्रेम, चल अंदर। हो। चल। मेरी तो सारी मेहनत, चलो, सफल होगी। बता के आवे? हाँ, चल, बता के आऊंगी। कुछ बात बतानी है। हाँ, बता। इतने साल तो जो हम तरस रहे थे, भगवान ने हमारी सुन ली। हाँ। हम डॉक्टर के गए थे, रिपोर्ट चेक करवाई, हाँ। तो भगवान ने हमारी सुन ली। बढ़िया है, बहुत अच्छी बात है। ये तो बहुत खुशी की बात है भाभी। हाँ। और एक बात और, जो मैंने पेपर दिया था अपना, हाँ। डॉक्टरी का, मेरा वो भी क्लियर हो गया, हाँ। और मेरा नंबर आ गया। हाँ। 1 तारीख तै मेरी ज्वाइनिंग है। अच्छा। तो बस यही बताना था थारे ते। हमने तो बहुत हमने तो बहुत गलत हाँ, वो तो बहुत गलत सोचा हमने, बने हाथ की जीभ है, हाँ। कच्चा का बैठ जाए, हाँ। और चौकाई की सुन ली, नहीं हम गल जाए। नहीं तो हम गल जाते हैं। अच्छा हुआ हम लोगों ने, और इसके बेचारे के साथ कितना गलत करा, मुझे अब बहुत ज्यादा दुख हो रहा है कि मैंने इसको ऐसा बोला। 12 बरस में तो करड़ी की भी बावड़ा है, किसी ने सच्ची कही बड़े बड़े ने। वही तो, ये तो किसी के पहले, किसी के लेट हो जाता है ना, पर हम लोगों ने जो इसके साथ करा वो करना नहीं चाहिए था मम्मी, है ना? हाँ, कभी नहीं करना चाहिए था। माफी मांग लेते हैं, बुला लो उसको। बुला लेते हैं। उरे ना एक बार। भाभी। हाँ? हाँ? क्या हो गया? हाँ। यूं तो हमने बहुत गलत सोचा था, चोखा तेरी सुन ली भगवान ने, हम गलती मानना इस बात की। कोई बात ना, और गलती मेरी भी है, मैंने आप पे हाथ उठाया, ठीक है? नहीं, गलती है नहीं बहन, मेरी गलती है, मैंने भी तो तेरे से कितना उल्टा सीधा बोला, ठीक है? चलो, सारी गलती पे माटी गिरे, हाँ, बहन, ठीक है? और हमारे घर में खुशी आई है, हाँ। तो अपने राजी खुशी वो करेंगे। ठीक है। तो गाइस, ये थी हमारी वीडियो। कैसी लगी आप सभी को? I hope सबको हमारी वीडियो पसंद आई होगी। तो क्या बोलना चाहोगे? ये भी हमने बहुत खुशी की बात हुई है, हैं, वैसे हमने कुछ कहना नहीं चाहिए था। ठीक है। कभी किसी को गलत नहीं बोलना चाहिए, किसी को ताने नहीं मारने चाहिए, ठीक है? और अपने तो अपने हुए, काम तो अपने आवेंगे। हाँ, सही बोली मैं। ठीक है। औरतों का सुख सिर्फ औरत ही समझ सकती है। और भाई, आजकल ये होता है कि किसी को लेट बच्चा होता है तो ताने मारने शुरू कर देते हैं, किसी को लड़की होती है तो ताने मारने शुरू कर देते हैं। तो भाई, बच्चा होना चाहिए, चाहे लड़की चाहे लड़का, आज ना तो कल होवेगा, तो उसका भी दुख समझना चाहिए। तो हम तो आगे यही मैसेज देना चाहवे हैं, सबने खुश रखो और एक दिन सबका आवेगा, सबने खुशी मिलेगी। हाँ, आपने हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक जरूर करना, शेयर करना ना भूले और कमेंट करके बताना, है ना, कैसी लगी। Subscribe please guys, bye bye. Bye. Bye.